हेलो माय डियर स्टूडेंट षष्ठ श्रेणी पिलामानंकर आज गणितर द्वितीय चैप्टर आलोचना करिया पिलामाने मु प्रथम चैप्टर प्रश्न उत्तर आलोचना कर सारी गोटे गोटे कर प्रत्येक प्रश्न उत्तर कर सारी पिलामाने चैप्टर 1 टी जदि तुम देखि नथिबो तो वीडियो सेक्शन जाकि चैप्टर 1 तुम देखि पारिबो। आज कौन करिया पिला षष्ठ श्रेणी गणितर द्वितीय विषय रेखा आउ कोण विषय पढ़िबा। पिलामाने देखो गोटे कथा तुमको बुझी दउची पत्र करबा करू देखो रेखा आउ कोण देख रेखा देख एटा हूँ पिला माने रेखा खंड एटा कौन कहे रेखा खंड आगे बुझी नियो। एटा हूँ पिला माने हूँ रश्मि एटा हूँ रश्मि एटा हूँ पिला माने सरल रेखा आगे बुझीदेले तो पाठ पढ़ा सुविधा हम सरल रेखा। आउ प्रश्न कौन देला कोण तो कोण हूँ पिला माने तीन प्रकार तुम जानिछ गोटे एटा हूँ समकोण कौन कौन समकोण तापर छोटटा एटा हूँ सूक्ष्म कोण दंते सूक्ष्म सूक्ष्म कोण ककरे क मुधण तापर टिके बड़ एटा हूँ कौन लिखब स्थूल कोण कि कोण स्थूल कोण ता तीनोटी कोण है तुम जान समकोण जो कोणर परिमाण 90 डिग्री समकोण कहुए आ 0 डिग्री अधिक किंतु 90 डिग्री कम ता सूक्ष्म कोण 90 डिग्री अधिक 180 डिग्री कम आ कौन कौन कहुए पिला माने स्थूल कोण। तो बर्तमान आम कौन करा प्रश्न उत्तर आलोचना करवा। पिला माने लक्ष्य कर 2.1 बिंदु देख बिंदु क्या कहुए गोटे कागज पृष्ठा पर गोटे दाग नियो ये दाग नहीं जब या कौन कह पिला माने बिंदु तुम बिंदु को जेकोसी नाम दे पार तुम पढ़ी पंचम श्रेणी बिंदु को ए दे पार आउ गोटे बिंदु को तुम नहीं पार बी दे पार बिंदु को सी दे पार एमती तुम नाम दे पार। এইগুড়া দেখ পেনসিলর মুন কম্পাসর মুন প্রয়োগ করে এটা দেখ কোণ সৃষ্টি হচ্ছে এটা হচ্ছে যেকୌଣସି জায়গায় বসাইব কম্পাসর মুন পেনসিল মুন যেটি বসাইব কম্পাসর অগ্রভাগ এবং পেনসিল মুন ছুঞ্চির মুন এইগুড়া সব হচ্ছে বিন্দু এগুড়া কোণ পিলা মানে বিন্দু এগুড়া কোণ সৃষ্টি করব বিন্দু এটা বিন্দু এটা বি বিন্দু এগুড়া হচ্ছে বিন্দু সৃষ্টি করব বুঝিপারে পিলা মানে। তারপরে প্রশ্ন হচ্ছে কোণ করিয়া দেখ পিলা মানে এটি দেখি তিনোটি পৃথক পৃথক বিন্দু নিয়েছি तीनोटी पुथ पुथ से प्रत्येक बड़ अक्षर दर्शाइया पे जेड पी एट देख पिला माने तीनोटी बिंदु नहीं देख तीनोटी बिंदु नहीं जेड पी टी तीन टा बिंदु तुम भी चाहिए पिला माने बुझापी जो प्रश्न दे परीक्षा जे पिला माने तीनोटी बिंदु नियो से ए बी से आम दियो जदि गोटे सहरेखा कह पिला माने तबे गोटे सहरेखा तुम तीनोटी बिंदु नहीं पार आदि कह अलग अलग तीनोटी बिंदु नियो पिला माने तुम एठी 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 एमती तीनोटी बिंदु नहीं पार जहाँ तुम्हें नाम भी ए बी सी दे पार पी क्यू आर भी तुम्हें पी क्यू आर दे पार ओके। तो नेक्स्ट जो पिला माने रेखाखंड मुझे बुझी प्रथम रेखाखंड एटा देख एटा सीधा जो गार थी रेखाखंड कह जदि बंका थी वक्र रेखा कहुए कि पिला कहुए वक्र रेखा कौन कहुए पिला माने वक्र रेखा। तापर देख पिला माने रश्मि रश्मि कौन देख पिला माने मु कहितली बुझितली रश्मि गोटे गोटे देख विच्छादित लाइट रे आलोक विच्छादित हो एमती पड़ुची एगुड़ा कौन रश्मि सूर्यंकर सेमती किरण गोटे गोटे मुझे गोटे गोटे जे तीर टाइप रो जे बाहर थी कौन कह पिला माने रश्मि कहब कौन कह पिला माने रश्मि ओके। तो एगुड़ा बुझी दूची जहाँ तोर पढ़िया पे सुविधा पत्र हम ठीक है पिला माने हाँ। तो ये तुम प्रश्न पत्र आरंभ है यही पाख तुम प्रश्न आरंभ ये हूँ तुम प्रश्न ओके। तो प्रश्न आलोचना करवा प्रश्न कौन दे पिला माने लक्ष्य करवा देख प्रश्न पत्र को आम आलोचना करवा लेखा अच्छी रीना गोटे कागजर पृष्ठार बिंदुटे देला गोटे बिंदुटे देला बुझे पिला गोटे बिंदु देछि रीना गोटे बिंदुटा गोटे पिला माने बिंदु देछि कागज पृष्ठार बिंदु देला एही बिंदु मध्य देई केतोटी सहरेखा अंकन कर दे पारिबो पिला माने देख गोटे बिंदु दे केतोटी सहरेखा अंकन कर पारिबो गोटे तुम बिंदु दे देबो है यही बिंदु दे केतोटी सहरेखा अंकन कर पारिबो पिला माने भल कर गाँ टाणिबो जोड़ुनी तो मु तो एमती असंख्य लेखाई प्रश्न होची केतोटी सहरेखा अंकन कर पिला माने लेखिबो लेखाई रीना गोटे कागज पृष्ठार बिंदुटे देला यही बिंदु पर केतोटी सहरेखा लिखिबो असंख्य कौन उत्तर हम केतोटी जगह पिला लिखिबो असंख्य असंख्य एटा हूँ उत्तर। प्रश्न प्रथम
ଆଉ ଥରେ ବୁଝଉଛି। ରୀନା ଗୋଟିଏ କାଗଜ ପୃଷ୍ଠାରେ ବିନ୍ଦୁଟିଏ ଦେଇଥିଲା। ଏଠି ବିନ୍ଦୁଟିଏ ଦେଇଥିଲି ପିଲାମାନେ, ଏଠି ବିନ୍ଦୁଟିଏ ମୁଁ ଦେଇଥିଲି। ତ ଏହି ବିନ୍ଦୁ ଉପରେ, ଏହି ବିନ୍ଦୁ ମଧ୍ୟ ଦେଇ ସେ କେତୋଟି ସରଳରେଖା ଅଙ୍କନ କରିବ। ପିଲାମାନେ କେତୋଟି ସରଳରେଖା ଅଙ୍କନ କରିବ? ଏଇଟା ତୀର ଗୁଡ଼ା ଦେଇଦେବ। ସରଳରେଖାରେ ଜାଣିଛ ଦୁଇ ପଟରେ ମୁନ ଥାଏ, ତ ଅସଂଖ୍ୟ। ତାପରେ ହେଇଛି ଶୀତଲ ଗୋଟିଏ କାଗଜ ଦୁଇଟି ବିନ୍ଦୁ ଦେଲା, ସେଗୁଡ଼ିକ ଦେଇ କେତୋଟି ସରଳରେଖା ଅଙ୍କନ କରିବ? ତ ପିଲାମାନେ ଜାଣିଛ, ଯଦି ଆମେ ଏଠି ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ନେବା, ଦୁଇଟା ବିନ୍ଦୁ, ଏଠି ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ନେବା, ତ ଦୁଇଟି ମଧ୍ୟରେ କେତୋଟି ସରଳରେଖା ଅଙ୍କନ କରିବ? ପିଲାମାନେ କେତୋଟି ସରଳରେଖା ଅଙ୍କନ କରିପାରିବ? ଗୋଟିଏ। ଲେଖିବ କେତୋଟି ଜାଗା ଲେଖିବ ପିଲାମାନେ? একটি। কেতোটি হব? একটি। বুঝিগলে পিলাମାନେ? অর্থাৎ ରୀନା ଯଦି ଗୋଟିଏ କାଗଜରେ ବିନ୍ଦୁ ନେବ, ତା ଭିତରେ ଯଦି ଅସଂଖ୍ୟ ସରଳରେଖା ଅଙ୍କନ କରିପାରିବ, ଅସଂଖ୍ୟ ହବ ଉତ୍ତର। ତାପରେ ଶୀତଲ ଯଦି ଗୋଟେ କାଗଜରେ ଦୁଇଟି ବିନ୍ଦୁ ନେବ, କେତେଟା ସରଳରେଖା ପିଲାମାନେ ଅଙ୍କନ କରାଯିବ? একটি। କେତୋଟି? একটি। ତାପରେ ପ୍ରଶ୍ନ କଣ ଦେଇଛି ପିଲାମାନେ ଦେଖ, ଲେଖା ହେଇଛି ତମେ ରୀନା ଓ ଶୀତଲକୁ ଉତ୍ତର ପାଇବା ସାହାଯ୍ୟ କରିପାରିବ କି? ଲେଖିବ ହଁ, ମୁଁ ରୀନା ଓ ଶୀତଲକୁ, ରୀନା ଓ ଶୀତଳକୁ ଉତ୍ତର ପାଇବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କରିପାରିବି। ଉତ୍ତର ପାଇବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କରିପାରିବି। ଓକେ, ସେ ପାରିବ। ହଁ ସାହାଯ୍ୟ, ଦେଖ ମୁଁ ତ ସାହାଯ୍ୟ କରି ତାକୁ ବୁଝେଇଦେଲି ଯେ ଗୋଟିଏ ବିନ୍ଦୁ ଦେଇ ଅସଂଖ୍ୟ ସରଳରେଖା ଅଙ୍କନ କରାଯାଇପାରିବ, ବୁଝେଇଲି। ଆଉ ଦୁଇଟି ବିନ୍ଦୁ ଦେଇ ଗୋଟିଏ ସରଳରେଖା ଅଙ୍କନ କରିପାରିବ। ଏଠି କହିଲି ଅସଂଖ୍ୟ, ଏଠି କହିଲି একটি। ଅର୍ଥାତ୍ ଉତ୍ତର ପାଇବା ସାହାଯ୍ୟ କରିପାରିବି। ସଇଲା। ତାପରେ ପ୍ରଶ୍ନ କଣ ଅଛି ପିଲାମାନେ? ଯିବା ତାପରେ 2 ନମ୍ବରକୁ ଯିବା। 2.4 ଦିଆଯାଇଥିବା ରେଖାଖଣ୍ଡ ନାମିତ କର। ପ୍ରତ୍ୟେକରେ 5ଟି ବିନ୍ଦୁ କେଉଁ ବିନ୍ଦୁ ଦେଇ ଗୋଟିଏ ଉପସ୍ଥିତ ଏବଂ କେଉଁ ଗୁଡ଼ିକ ରେଖା? 2.4 ଏଇଟା ଚିତ୍ର ପିଲାମାନେ ଦେଖିବା। ଚିତ୍ର ଦେଖି ଆମେ ବୁଝିବା ଯେ କେତୋଟି ରେଖାଖଣ୍ଡ ନାମିତ କର। ତ ପିଲାମାନେ ଦେଖ, ରେଖାଖଣ୍ଡ ପିଲାମାନେ ଏଇଠି ଦେଖ, এইগুড়া হচ্ছে ଗୋଟେ ଗୋଟେ ରେଖାଖଣ୍ଡ। ଏଠି ଗୋଟେ ରେଖାଖଣ୍ଡ, ଏଠି ଗୋଟେ 2, 3, 4ଟା ରେଖାଖଣ୍ଡ। ତ ଆମେ କେତୋଟି ରେଖାଖଣ୍ଡ ପାଇଲେ ପିଲାମାନେ? ଲେଖା ଅଛି 5ଟି ବିନ୍ଦୁ ଦେଇ କେଉଁ ବିନ୍ଦୁ ଗୋଟେ ରେଖାଖଣ୍ଡ ଅବସ୍ଥିତ? ବିନ୍ଦୁ ଗୁଡ଼ିକର ଦୁଇଟି ରେଖାଖଣ୍ଡ ଅବସ୍ଥିତ। ଲେଖିବ ପିଲାମାନେ, ଲେଖିବ ଉତ୍ତର, ଲେଖିବ ରେଖାଖଣ୍ଡ ଉତ୍ତର, ହର୍ଷଉ ଦେଇକି ଉତ୍ତର ଦେଇ ଲେଖିବ ପିଲାମାନେ। ଲେଖିବ ରେଖାଖଣ୍ଡ ଗୁଡ଼ିକ ହେଲା, ଲେଖିଦେଲ। ଦେଖି ଟିକେ ଗାର ଦେଇଦେବ। ଆନ୍ସର ଲେଖିବ ପିଲାମାନେ LM। এইটা LM ରେଖାଖଣ୍ଡ ଉପରେ ପିଲାମାନେ ସବୁ ମଧ୍ୟ ଗାର ଦେବ LM। ତାପରେ କ'ଣ ହେଲା? LM ଚାଲିଗଲା। ତାପରେ ହେଲା MPM ଲେଖିବାର, MP ଲେଖିବ, ଯାହା ଲେଖିବାର MP ଗାର ଦେବ। ତାପରେ ହେଉଛି PQ, ମାନେ এইটা। ତାପରେ ଯେ QR, 4ଟା ରେଖାଖଣ୍ଡ ହେଇଗଲା। 1, 2, 3, 4ଟା PQ, ଆଉ ଗୋଟେ ହେବ QR। 4ଟା ରେଖାଖଣ୍ଡ। R ପିଲାମାନେ ଏଟା ହେଉଛି RQR। ତାପରେ ହେଇଛି ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ଅଛି? କେଉଁ ବିନ୍ଦୁ ଗୁଡ଼ିକ ଦୁଇଟି ସରଳରେଖା ଉପରେ ଅବସ୍ଥିତ? କେଉଁ ବିନ୍ଦୁ ପିଲାମାନେ ହେଉଛି? ଲେଖିବ। ଆଉ ହେଉଛି ଆଉ ଗୋଟେ ପିଲାମାନେ ଲେଖିଦେଇଛି। ପ୍ରଶ୍ନ ସରିଲା। ତାପରେ ଲେଖା ହେଇଛି କ'ଣ ଦେଇଛି? ତ କେଉଁ ବିନ୍ଦୁ ଦୁଇଟି ଉପରେ ଅବସ୍ଥିତ? ଲେଖିବ ବିନ୍ଦୁ ଦୁଇଟି ହେଲା। ଲେଖିବ। ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଦେଇଥିଲା, ଏଇଟା ଚିହ୍ନଟ କରିଦେଲେ, 5ଟି ଚିହ୍ନଟ କରିଦେଲେ। ଲେଖିବ ବିନ୍ଦୁ, ଲେଖିବ ରେଖାଖଣ୍ଡ ଗୋଟିଏ ରେଖାଖଣ୍ଡ ହେଲା। ଗୋଟିଏ ରେଖାଖଣ୍ଡ ହେଲା ପିଲାମାନେ, ଗୋଟେ ରେଖାଖଣ୍ଡ ହେଉଛି କେଉଁ ଦୁଇଟି ବିନ୍ଦୁ ଦୁଇଟି ପିଲାମାନେ ହେବ L ଓ R। ଦେଇଛି କେଉଁ ବିନ୍ଦୁ ଦୁଇଟି? ପିଲାମାନେ ଲିଭେଇ ଦେଉଛି, ବୁଝିଦେଉଛି। ଦେଖ ଲେଖା ହେଇଛି ମଧ୍ୟରେ କେଉଁ ବିନ୍ଦୁ ଗୁଡ଼ିକ ରେଖା ଉପରେ ଅବସ୍ଥିତ? ତା ହେଉଛି L ଆଉ R। ଏଇଠି ପାଖରୁ ଆରମ୍ଭ ବିନ୍ଦୁ, ଏଇଠିରୁ ଆରମ୍ଭ, ଏଇ ଦୁଇଟି ରେଖାଖଣ୍ଡ ଉପରେ ଅବସ୍ଥିତ। ତାହେଲେ ଉତ୍ତର ହେବ କେଉଁ ଦୁଇଟି ବିନ୍ଦୁ? ଲେଖିବ କେଉଁ ଦୁଇଟି ବିନ୍ଦୁ ଜାଗା ଲେଖିବ ପିଲାମାନେ L ଓ R। ଏଠାରେ ପ୍ରଥମେ ମୁଁ ନାମ ରେଖାଖଣ୍ଡ 5ଟା ନାମ ଦେଇଥିଲି, PM, LM, MP, PQ আর R। ଏଇଟାର ତାର ଆନ୍ସର ମୁଁ ଲେଖିଦେଇଥିଲି, ଉପରେ ଗାର ଦେଇକି ଲେଖିଦେଇଥିଲି। ଆଉ ଲେଖିଛି କେଉଁ ଦୁଇଟି ବିନ୍ଦୁ? L ଓ R। ଲେଖିଛି କେଉଁ ବିନ୍ଦୁ ଗୁଡ଼ିକ ଦୁଇଟି ରେଖାଖଣ୍ଡରୁ ଅବସ୍ଥିତ? ଲେଖିବ କେଉଁ ରେଖାଖଣ୍ଡ ଦୁଇଟି?
ଲେଖିବ କି ଦୁଇଟା ବିନ୍ଦୁ ଉପରେ ଅବସ୍ଥିତ ଲେଖିବ କେଉଁ ବିନ୍ଦୁ ଗୁଡ଼ିକ ତ ବିନ୍ଦୁ ଗୁଡ଼ିକ ପିଲାମାନେ ହେବ ଏମ୍ ଏଇ ଦୁଇ ତିନିଟା ବିନ୍ଦୁ ଏମ୍ ପି ଆଉ କ୍ୟୁ ଲେଖିବ କେଉଁ ବିନ୍ଦୁ ଗୁଡ଼ିକ ଅବସ୍ଥିତ ଲେଖିବ ଏମ୍ କମା ପି ଆଉ କ୍ୟୁ ତାପରେ ଲେଖିବ ବିନ୍ଦୁ ଗୁଡ଼ିକ ଦୁଇଟି ରେଖାଖଣ୍ଡରେ ଅବସ୍ଥିତ ଆଉ ଥରେ ପିଲାରେ ବୁଝେଉଛି ଭଲ କରି ବୁଝ ତମେ କରିପାରିବ ନାହିଁ ଦେଖ 2.4 ଯିବା 2.4 ରେଖା ହେଇଛି ରେଖାଖଣ୍ଡ ଗୁଡ଼ିକ ନାମ ଦିଅ ପ୍ରଥମେ ଆମେ ଏଇ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର କରିବା ରେଖାଖଣ୍ଡ ନାମ ଗୁଡ଼ିକ ପିଲାମାନେ ପ୍ରଥମ ରେଖାଖଣ୍ଡର ନାମ ଲେଖା ହେଇଛି ତ ଏହାର ଆନ୍ସର ଗୁଡ଼ିକ ହେବ ପ୍ରଥମେ କହିଲି ମୁଁ LM ପ୍ରଥମେ ଲେଖିଦେବ LM ଗାର ଦେବି ଫାଷ୍ଟ କହିଥିଲି ଗାର ଦେଇଦେବ MP ରେଖାଖଣ୍ଡ ଯେହେତୁ ଉପରେ ଗାର ଦେବ MP ଗାର ଦେଲ ତାପରେ ଅଛି PQ ଏଇଟା PQ ଓକେ ପିଲାମାନେ ଗାର ଦେବ ହେଉଛି QR এটা হচ্ছে রেখাখণ্ড চারটা রেখাখণ্ড হয়ে গলা তারপরে প্রশ্ন কোন দিয়েছি চিহ্নিত হইতিবা পাঁচটি বিন্দু কেউ গুড়িক বসে দেখো এই যে পাঁচটি বিন্দু আছে পিলা মানে 1 2 3 4 5টি বিন্দু যাইছি 1 2 3 4 5টা বিন্দু কেউ বিন্দু দিয়েছি তাহলে কেউ বিন্দু জায়গায় আনসার লিখিব পিলা মানে লিখিব কেউ বিন্দু কইতিলি কেউ বিন্দু লিখিব পিলা মানে L O R বিন্দু দিয়ে যাইছি ওকে তারপরে লেখাইছি এটি গোটে প্রশ্ন হচ্ছে কেউ বিন্দু গুড়িক দুইটি রেখাখণ্ড উপরে অবস্থিত এটা লিখিব এর আনসার লিখিব পিলা মানে কোন লিখিব হচ্ছে এম পি কিউ এই তিনটা এম পি আউ কিউ ওকে নেক্সট প্রশ্নকু ଯିବା তারপরে কোন দিয়েছি পিলা মানে 2.5 রশ্মি দ্বয়র নামকরণ কর উভয় রশ্মির টি আদ্য বিন্দু অটে কি হচ্ছে পিলা মানে টি আদ্য বিন্দু অটে তো আদ্য বিন্দু যেহেতু অটে পিলা মানে তো কোন করিব দেখো লেখা হইছি নামকরণ কর তো নামকরণ কিপরি করিব পিলা মানে লেখিব নামকরণ কর এହାର উত্তর হব পিলা মানে লেখিব দেখো গোটে হচ্ছে টি এ হব আর গোটে টি বি হব লেখিব রশ্মি দ্বয়র নাম হলা এই যে লেখা হয়েছে পিলা মানে রশ্মি খাতা গাড়ি ভালো করে বুঝি নিও পিলা মানে রশ্মি দ্বয়র নাম হেলা রশ্মি দ্বয়র নাম হলা কোন কইলি পিলা মানে এইটা টি আউ এ এইটা আউ টি আউ বি লেখিব টি এ রশ্মি চিহ্ন দেব গোটে তীর রশ্মি ও লেখিব টি বি রশ্মি বুঝিপারল তারপরে উভয় রশ্মির টি আদ্য বিন্দু অটে কি তুমি লেখিব হ্যাঁ দেখো টি আদ্য বিন্দু প্রশ্ন হয়েছিল প্রশ্ন কোন দিয়েছি যে উভয় রশ্মির টি হচ্ছে আদ্য বিন্দু হ্যাঁ পদ দেখ পিলা মানে এ র বি টি আসছি বি র বি টি আসছি তাহলে হচ্ছে হ্যাঁ উভয় অটে কি তুমি লেখিব হ্যাঁ যাহা লেখা আছে তাহলে হ্যাঁ উভয় রশ্মির উভয় রশ্মির টি আদ্য বিন্দু অটে ପୂର୍ଣ୍ଣଚ୍ଛେଦ ଦେବ ବୁଝେଇଦେଲି ପିଲାମାନେ ଆଉ ଥରେ ଯଦି ବୁଝି ନ ପାରୁଛ ଦେଖ ଆଉ ଥରେ ମୁଁ ବୁଝି ଦେଉଛି କ'ଣ ଦେଇଛି ଦେଖ ଲେଖାଇଛି ଚିତ୍ର 2.5 ଚିତ୍ରରେ ରଶ୍ମିଦ୍ୱୟର ନାମ କର ଏବଂ ଉଭୟ ବିନ୍ଦୁରେ ଟି ଆଦ୍ୟ ବିନ୍ଦୁ ଅଟେ କି ତ ପିଲାମାନେ ରଶ୍ମିଦ୍ୱୟର ନାମ ହେଲା ଟି ଆଉ ଏ ଏଠି ଅଛି ଟି ଅଛି ଏଠି ଏ ଟି ଆଉ ଏ ଏଠି ଟି ଆଉ বি তো উভয় রশ্মি টি এ ଅଛି টি এ লেখিলি রশ্মি চিহ্ন দেলি তারপর লিখব আর টি আউ বি লেখিলি তার প্রশ্ন হচ্ছে উভয়ের টি বিন্দু হ্যাঁ উভয়ের দেখো এ র বি টি ଅଛି বি র বি টি ଅଛି তাহলে উভয় রশ্মির আদ্য বিন্দু টি অটে 4 নম্বর প্রশ্ন হচ্ছে পিলাମାନେ কোন ଅଛି প্রত্যেক স্থଳରେ রব চিত্র অঙ্কন করি ঠিক ভাবে বুঝাই পারিবা পাই নামকরণ কর তো পিলাମାନେ ଦେଖିଛି প্রথমে এ র নামকরণ করবে কোন ଅଛି ওপি সহরেখা ও কিউ ও বিন্দুরে মিলিত হুঁতি তাকে কইছে চিত্র করে দেখা পাই তো চিত্র করে দেখবা পিলাମାନେ লেখিব চিত্র এরা করে দଉଛି ମୁଁ কোন করে পিলাମାନେ দেখো সহরেখা করছি
तो प्रथमे पिलाने बेंड हेउची देखो दुईटी सरला कहिछि ओपी प्रथमे आमे कोन करिबा सीधा कोन करिबा गार नै नबा एठी तीर दे देबो हैला आउ गुटे सेमती सीधा गार टाणिबो ठीक तीर दे देबो कोन कहिछि रश्मि तो पिला माने देछि देखो मझिरे किंतु रहिबो सब बेले ख्याल रखिबो पिला माने ओ नबो एठी मझिरे सब बेले ओ बिंदु नबो एटी एडी बिंदु दबो एडी बिंदु दबो एडी लिखिबो पी एटी एई गुटे बिंदु नबो लिखिबो क्यू चित्र शेष कोन कहितला प्रश्न देथिला पिला माने प्रश्न कोन देथिला जे प्रत्येक रफ चित्र को देखैते तो रफ चित्र को देखैतले मु ओपी हे गला ओ आउ पी हला आ ओ आर क्यू हला ओ आउ पी हे गला सरल रेखा हे गला आ ओ आउ क्यू सरल रेखा हे गला ओके बी नंबर प्रश्न को जीवा लिभौची पिला माने लेखिनला खाता रे लिभौची कोन देछि देखो पिला माने जीवा एक्स वाई सरल रेखा ओ पी क्यू परस्पर को एम बिंदु रे छेद करंती कोन देछि पिला माने देखो कोन करियो प्रथमे गार दबो की नबो पिला माने बिंदु नबो कोन बिंदु नबो लेखि गोटे पी गोटे क्यू सरल रेखा एक्स वाई जेड करंती तो एक्स आ गोटे गार नबो लिखि दबो सेमती सेम बिंदु नबो लिखि दबो एटा होची बिंदु नबो एटी बिंदु नबो एटी लिखबो एक्स एटी होची वाई बुझी पारलो आ कोन देछि परस्पर को एम बिंदु रे छेद करंती तो एटा छेद बिंदु एटा लिखि दबो एम बुझी पारलो आउ थरे बुझी दोछि मु कलर देखि देखो प्रथमे पी क्यू सरलरेखा नबो बिंदु दे दबो पी आउ क्यू तापर एक्स वाई सरलरेखा नबो नाम दबो एक्स आउ एक्स कत अछि पिला माने वाई आउ छेद बिंदु तार मझी बिंदु एटा दबो एम बुझी पारलो तापर सी नर प्रश्न कोन अछि देखिबा कोन अछि एल सरलरेखा ऊपर ई ओ एफ बिंदु द्वारा अवस्थित किंतु डी बिंदु नुहे प्रश्न कोन देला देखो एल सरलरेखा अवस्थित किंतु डी बिंदु ने तुमे प्रथमे गोटे देखो प्रथमे गोटे सरलरेखा अंकन करिवो करदिले सरलरेखा प्रश्न कोन देला ऊपर एल सरलरेखा ऊपर एटा एल नाम देली एल ऊपर ई बिंदु ए बिंदु अछि ताले ई बिंदु रहिला ए बिंदु रहिला पिला माने बिंदु दोडा दबो एटा बिंदु दोडा दबो ई दबो आउ एफ दबो ई एफ रहिला तापर एछि किंतु डी बिंदु नुहे तार ऊपर एठी गोटे बिंदु दे दबो पिला माने एठी बिंदु दबो एठी लिखि दबो डी देखो एल सरलरेखा अछि एटा एल सरलरेखा ओके किंतु ई एफ बिंदु ए ऊपर अछि एहा ऊपर अछि ई एफ किंतु डी अलगा अछि एटा होछि तार उत्तर बुझी पारलो नेक्स्ट डी नंबर करिवा डी नंबर कह दिछि पहला प्रश्न ए बी रेखाखंड ऊपर पी बिंदु अवस्थित हैला ए बी रेखाखंड कर देबो रेखाखंड होछि पिला माने देखो मु प्रश्न में बुझे को दिली एटा होछि रश्मि एटा होछि रेखाखंड एटा होछि सरलरेखा मु बुझेइतिली ओके तो रेखाखंड ऊपर रेखाखंड माने ए आ बी दबो पिला माने सब बेले बिंदु दबो एठी बिंदु ओके देछि तार प्रश्न होछि ऊपर ऊपर माने एही ऊपर गोटे बिंदु दे दबो एठी गोटे बिंदु दे दबो हैला पिला माने पेंसिल करिवो मु हाथ रे बुझाबे करछि तो मुठा होछि तुमे पेंसिल करिवो पी आंसर शेष 5 नंबर प्रश्न को जीवा 5 नंबर प्रश्न कोन देछि पिला माने 2.6 रे दर्शाओ 5टी बिंदु देखो कोन देछि 5टी बिंदु एही चित्र को देखि हमें आंसर करिवा जे 5टी बिंदु कोठी अछि 5टी बिंदु कोठी अछि तो पिला माने आमे देखिवा देखो गोटे गोटे बिंदु को देखिवा एठी देखो गोटे होछि बी बिंदु गोटे होछि सी गोटे बिंदु गोटे ओ गोटे बिंदु गोटे ई गोटे डी 5टा बिंदु पाई गलो तो आंसर प्रथम आंसर लिखिबो 5टी बिंदुर नाम हैला 5टी बिंदु हैला मु लिखि दउछि पिला माने बी गोटे बिंदु मु कहि देली सी गोटे डी गोटे ई गोटे ओ गोटे एटा कम देके लिखिबो एटा 5टी बिंदु तापर बी रो प्रश्न अछि गोटिए सरलरेखा हैला एई चित्र रे गोटिए सरलरेखा मु कोन कहिति प्रथम बुझाइतिली जे सरलरेखा ले दुईटी तीर आसीबो
एमती चिन्ह आसो सररेखा तो सररेखा केउटी अच्छी एटा हूँ ये तीर अच्छी आउ ये तीर अच्छी नाम कौन बी आउ डी एटा हूँ सररेखा लिख बी ओ बी डी सररेखा ऊपर तीर दब मुझे सररेखा ऊपर तीर दब जो रश्मि देव रश्मिर एमती तीर रोटे तीर सररेखा बेले दुईटी तीर ख्याल रखिए चारोटी रश्मि पे लिभौची बुझीपारा तो चारोटी रश्मि बुझा देख कौन है चारोटी रश्मि सी रे देखा चारोटी रश्मि तो चारोटी रश्मि केडी अच्छी ये देख जेडी कौटी तीर अच्छी गोटे ओ सी पाखे गोटे रश्मि अच्छी ताले ओ सी लिखिले गोटे रश्मि आउ केडी अच्छी रश्मि देखा ओ बी अच्छी गोटे ओ बी गोटे रश्मि अच्छी ओ बी लिखा गोटे रश्मि अच्छी ओ बी गोटे रश्मि अच्छी आउ कौन करें पिला माने ओ डी एटी ओ डी एटी गोटे रश्मि अच्छी लिख ओ डी गोटे रश्मि अच्छी है आउ कौन कही देख ई डी एटी गोटे रश्मि ई आउ एटी डी ई डी एतिक है चारोटी रश्मि प्रश्न आमर कौन था पिला माने जे चारोटी रश्मि बाहर कर तो गोटे है ओसी गोटे ओबी गोटे ओडी गोटे इडी किंतु रश्मि जिन ऊपर गोटे तीर कर मुझे प्रथम एटा हूँ रेखाखंड एटा हूँ सररेखा एटा हूँ रश्मि तो रश्मि कही तो लिखि सारापर ऊपर रश्मि तुम्हें देदब तापर प्रश्न को जा डिनर प्रश्न पिला माने कौन अच्छे देखा पांचटी रेखाखंड तो पांचटी रेखाखंड अच्छी मु कौन कही पिला माने रेखाखंड पर पड़े गार दब एटा रेखाखंड तो रेखाखंड कौन थी पांचटी रेखाखंड प्रथम पिला माने हम डीई एटा गोटे रेखाखंड हो गला डीई लिखिदब डीई ऊपर चिन्ह दब रेखाखंड गार दब कमा देदब तापर लिख ईओ एटा गोटे रेखाखंड ई ओ ऊपर गार दब तापर लिख ओ बी एटा देख ओ बी गोटे रेखाखंड अच्छी ओ बी रेखाखंड तापर अच्छी बी डी एटी बी पाख डी एटा गोटे पूरा रेखाखंड गोटे है बी डी चार्टा हो गला आउ गोटे देछि आउ गोटे पिला माने हबो ओ सी एटा गोटे रेखाखंड ओ सी बुझिबला पिला माने एटा हला तुमर पांचटी रेखाखंड 1 2 3 4 पांचटी रेखाखंड मु बुझे देली नेक्स्ट प्रश्न को जीवा पिला माने देखो कौन अच्छी 6 नंबर को जीवा 6 नंबर प्रश्न कौन था पिला माने एठारे ओ ए गोटे रश्मि 2.7 एठारे ओ बिंदु रे आरंभ होई ओ ए रश्मि 2.7 आरंभ होई ए बिंदु अछि तुमे एहाकू ओ बी नामकरण करि पारिबो कि हो ना काहे की तो लिखिबो कौन लिख पिला माने देखो लिखिबो ओ बी देखो ओ बी नामकरण करि पारिबो कि तुमे लिखिबो करि पारिबो कि लिखिबो हां लिखिबो हां हां लिखितलो तापर लेखाई काहे की लिखिबो कारण कारण कौन पिला माने लिखिबो कारण कार मुध्याण कारण देखि लिखिबो पिला माने कौन लिखिबो कारण लिखिबो कारण कौन लिखिबो पिला माने कारण कौन लिखिबो पिला माने कारण लिखिबो जे बी बिंदुटी कौन लिखिबो बी बिंदुटी बी बिंदुटी बी बिंदुटी बी बिंदुटी बी बिंदुटी कहाँ पर अवस्था पिला माने बी बिंदुटी ओ ए मध्य रे अवस्थित ओ ए मध्य रे अवस्थित ओ बिंदु अवस्थित बी बिंदुटी ओ ए मध्य रे अवस्थित सइला तापर प्रश्न कौन दिछि पिला माने जीवा ओ ए रश्मि लिखि पारिबा कि हाँ ना नहीं लिखिबो ना कौन लिखिबो पिला माने लिखि पारिबा नै काहे कि तो ओ ए रश्मि लिखि पारिबा नै कारण लिखिबो कारण कौन लिखिबो कारण लिखिबो ए ओ आरंभ लिखिबो ए ओ आरंभ रुहे ए ओ रु आरंभ हुए ए ओ रु आरंभ होउची पिला माने देखो ए ओ रु आरंभ होउची
ଓକେ, ଆରମ୍ଭ ଏ ଓ ଠାରୁ ଆରମ୍ଭ ହୁଏ। ଓ ଠାରୁ ଛାଡ଼ିଛି ପିଲାମାନେ, ଲେଖିବ ଓ ଠାରୁ ଆରମ୍ଭ ହୁଏ ଏବଂ ଲେଖିବ, ଟିକେ ଭଲ କରି ଲେଖିଦେଉଛି ପିଲାମାନେ, ଦେଖ ଲେଖିବ ଆମେ ଏ ଓ କୁ ଲେଖିପାରିବା କି? ଲେଖିବ ନା। ତ ପିଲାମାନେ ଆନ୍ସରଟା ମୁଁ ଭଲସେ କହିଦେଉଛି, ଲେଖିବ କାରଣ, ଲେଖିବ କାରଣ ଲେଖିବ ଏ ଓ ରଶ୍ମି, ଓ ଏଟା ରଶ୍ମି, ଓ ରଶ୍ମି ଆରମ୍ଭ ହୁଏ, କ'ଣ ଲେଖିବ? ଆରମ୍ଭ ହୁଏ, କେଉଁଠୁ ଆରମ୍ଭ ହୁଏ ପିଲାମାନେ? ଆରମ୍ଭ ହେଉଛି ଓ ଠାରୁ ଆରମ୍ଭ ହେଇଛି, ଆରମ୍ଭ ହୁଏ ଓ ଠାରୁ, ଏବଂ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୂର୍ଣ୍ଣଚ୍ଛେଦ ହବ। ତାପରେ ଏ ଓ ହେଉଛି ଏ ଓ ରେ ଆରମ୍ଭ ହୁଏ, ଏଟା ଓ ଏ ଆରମ୍ଭ ହେଉଛି, ଓ ଏ କେଉଁଠି ଆରମ୍ଭ ହେଲା? ଏ ଓ ଆରମ୍ଭ ହେଲା ଓ ଠାରେ, ଆଉ ଓ ଏ ଆରମ୍ଭ ହୁଏ। ପିଲାମାନେ ଦୁଇଟା ପ୍ରଶ୍ନ ହେଇଥିଲା, ଓ ଏ ଗୋଟେ, ଏ ଓ ଗୋଟେ, ତ ମୁଁ କ'ଣ ଲେଖିଛି? ଏ ଓ ଲେଖିଦେଇଛି, ତାପରେ ଆଉ ଉଲ୍ଟେଇ ଦେବ, ଏଟାକୁ ଲେଖିବ ଟିକେ ପିଲାମାନେ। ତ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସରିଲା, ଏ ଠାରେ ଆରମ୍ଭ ହୁଏ, ସରିଲା, ତାପରେ ପୂର୍ଣ୍ଣଚ୍ଛେଦ ଦେବ, ତାପରେ ମୁଁ କ'ଣ ଲେଖିଲି? ଏ ଓ ମାନେ ଏଇଟା ଲେଖିଦେଲି, ତାପରେ ଲେଖିବ ଓ ଏ ଓ ହେଉଛି ଆରମ୍ଭ ହୁଏ, କେଉଁଠି ଆରମ୍ଭ ହୁଏ ପିଲାମାନେ? ଏ ଠାରୁ, ତେଣୁ ଏହା ସମ୍ଭବ ନୁହେଁ, ସଇଲା। ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା ପିଲାମାନେ, ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ କରିବା ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ। ତ ଆଉ କ'ଣ ପ୍ରଶ୍ନ ତ ଆଲୋଚନା କରିବା ପିଲାମାନେ। ଭିଡ଼ିଓ ଯଦି ପସନ୍ଦ ଆସେ, ନିହାତି ଗୋଟିଏ ଭିଡ଼ିଓ ଯଦି ପସନ୍ଦ ଆସେ ପିଲାମାନେ ଲାଇକ୍ କରିବ, ଚ୍ୟାନେଲ ନୂଆ ଥିଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବ, ଏବଂ ସାଙ୍ଗ ସହ ସେୟାର କରିବ। ମୋତେ କମେଣ୍ଟ କରି କହିବ ତୁମର ପାର୍ଟ 2 ଦରକାର କି ନୁହେଁ। ଓକେ।